तो संगवारी हो, देखो अमलेश नागेश के गुइया ये मूवी के इंतजार तो पूरा छत्तीसगढ़ करत हाबे। अउ अमलेश नागेश घलोक अपन मूवी गुइया के प्रमोशन के स्टार्ट कर दिस हाबे। अभी तक ये मूवी के दो ठक गाना आ गिस हाबे। पहली गाना हरे कान के बाली, जेन गाना ह तो तबाही वायरल होत हाबे, अउ दूसरा गाना हरे चल भाग चली, अउ यहू गाना ह जबरदस्त चलत हाबे। तो भाई ये तो होगे सिर्फ गाना, हमन ला इंतजार हाबे ये मूवी के ट्रेलर के। ये मूवी के ट्रेलर कब आही? अगर ये मूवी के ट्रेलर अभी नहीं आथे तो कम से कम ये पता चल जातिस कि ये ट्रेलर कब रिलीज होही। ये सब चीज सवाल आप मन के भी दिमाग में चलत होही। तो चलो आप मन ल बतात हाबो ये मूवी के ट्रेलर कब आही। देखो संगवारी हो, अमलेश नागेश जेन हिसाब से ये मूवी के प्रमोशन करत हाबे ना, सेम अइसने सतीश जैन जी ह अपन मूवी ले शुरू होगे मया के कहानी के प्रमोशन करे रिहिस हाबे। देखो ले शुरू होगे मया के कहानी 5 मई के रिलीज होने वाला रहिस, लेकिन सतीश जैन जी ह वो मूवी के ट्रेलर ला 25 अप्रैल के रिलीज करे रिहिस हाबे। कहे जाए तो 10 दिन पहले। अब आप मन समझ सकते हो गुइया के ट्रेलर कब रिलीज हो सकथे। हाँ भाई, आप मन सही समझे हो, गुइया मूवी के ट्रेलर भी 25 नवंबर के बाद ही यूट्यूब में रिलीज हो सकथे, 25 से 30 नवंबर के बीच में। त तब तक ये मूवी के हाइप ला बनाए बर अमलेश नागेश ह ये मूवी के गाना मन ला ही रिलीज करत रही बीच बीच में। तो संगवारी हो, आप मन भी तैयार हो जाओ गुइया मूवी के प्रमोशन में शामिल होए बर। त आप मन ला ये अपडेट कैसे लगिस हाबे, कमेंट में बताओ। तो अइसने अपडेट जाने बर मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।